ಈ ಬಲ್ಲವ ಲೋಬಿತ್ ರೈತುನಂ ಅರಿಸ್ಕುರಂ ದುನಿಯಾಗೆ ಮೋಸಮಾಬ ಹೇದುವಸ್ ಮೆ ಫಾಹಕುರಣಿ ಕೊಮ್ಮೆ ಅಹರಿಗಿವೆಸ್ ಮಾಶ್ಮಹುಗೆ ತೇವಿಸ್ವನ ದುವಹು ಅನ್ನ ರಾಜ್ಯ ಬಲಾಲ ಇರುಗ ರಾಜ್ಯ ಮೆ ಉಫೆದಿ ಗೊತ್ತಾ ಅದೆಮ ರಾಜ್ಯಗೆ ತಿಮಾವಶಿಗೆ ನಾಜುಕಮ ಬಲಾಲ ಇರುಗ ಮೋಸು ನಗಳ ದಿರಾಸ ಕುರ್ಮಾ ಅದೆಮ ಮಿಕಮಾಗುಳೆ ಮಾಲೂಮಾತ ರೈತುನ ಹಮೆಯ ಫಗುತುಂ ವಗುತ ಗೆನಿಸ್ತಿಮಕಿ ವರ ಮೊಹಿಮ ಕಮೆಗೆ ಗೊತ್ತುಗ ಮಿ ಫಾಹಕುರಿವೆನಿ ಅನ್ಮೆ ಮಿಯದು ಮಿ ಗೆನಿಸ್ತೆ ಖಾಸ ಪ್ರೋಗ್ರಾಮ್ ಗ ಬಲಾಲಾನಿ ಮೋಸುಮಿ ದಾಯರಾಯಿನ್ ಸರ್ಕಾರು ಮಿ ಕುರಿಯಗೆಂದ ಮಸಕೆತಕ ಅದೆಮ ಏಗಿತ್ರ ಮೋಸಮಾಬೆ ಕೌಮಿ ಇದಾರಾಯಿನ್ ರೈತುನ ಹಮೆಯ ಮೋಸಮಾಗುಳೆ ಮಾಲೂಮಾತ ತಾಜಾ ಕಮಾಯಕಿ ಗೆನಿಸ್ತಿನ ಮಟ್ಟಕ ಮಿ ಕುರಿಯಗೆಂದ ಮಸಕೆತಕ ಗುಳೆ ಗೊತ್ತಂ ಅನ್ಮೆಗೆ ಮಿ ಪ್ರೋಗ್ರಾಮ್ ಗ ಬೆಲಂತರಿನ ಹಮೆಯ ಮಾಲೂಮಾತ ಗೆನಿಸ್ತೇನ प्रोग्राम के में फुरत माल में मी बालालनी मौसमा बहे कौमी इदारा में कुरमुंगेंदा मसकेतका मुसुंदिरासा कुरमा मौसमा गुले मालूमात केनस्तिन मट्टका मितनुग में कायम कुरे फुरेके की वसीलतक अधम में टेक्नोलॉजी तक अदि मी मसकेत में टॉफीहुग कुरियदा गोता अन मिहार बेहुरी मौसमा बहे कौमी इदारा गा प्रोग्राम गा मिहासा मोल में बालालनी मेट ऑफी हुं मैन गुतेगा मौसमा मिगुले मालूमात केने सिनेमा आदिहमा मौसुंदिरासा कंकमा गुले मसकेतक गुले गुतंग मि कुरियගෙන්දා कंततक अंडा एकीगा मी बैग मालूमात केने सिनेमाට कांदार वडानवनी मेट ऑफी हुगे फरातो मेट्रोलॉजिस्ट ऑफिस में किरत फाह करने दमा अन में मौसमा बहे दोस फाह कुरमंदायरुगा ರಾಜ್ಯಕಾಲ ಕೂಡ ಗೌಮಕ ಮೀ ತಾಯರಾಗ ಮಸಕೆತ ರಂಗಳ ಬೆಲೆ ಹೆಟ್ಟುಮಾ ಮೋಸುಂದಿರಾಸ ಕುರ್ಮಾ ಮಿ ಕಿಹಾ ಮುಹಿಮ್ಮು ಕಮೆ ಗೊತ್ತುಗತೋದೆ ಕೆಡನವನಿ ಆದ ದಿವ್ಯ ರಾಜ್ಯಕಾಲ ಗೌಮಕ ಅಸ್ವತ ಬದಾನಮ ಮೀಗೆ ಜಾತುಗ ಮೀ ವರ ಮುಹಿಮ್ಮು ಮಸಕತಿ ಮೀ ಏ ಅವಮೆನಿಕಿ ಹಮೇಕನಿ ಆಮು ರೈತುನ ಏಕನಿ ಹಮ್ ಹಿದ್ಮತಿಗೆ ಫೋರ್ ಕೊದ್ದೆ ಬಯನ್ನು ಅರ್ಮಿನ್ ಜುಮ್ನಗತಿಗೆ ಫೋರ್ ಕೊದ್ದಿಂಗ ಬ ರಾಜ್ಯಗೆ ಹುರಿಯಾ ಸೆಕ್ಟರ್ ದ ಏಕತರೆಗೆ ಎಮ್ಮೆ ಮ್ಯಾಗನು ಕೊತ್ತಿಗೆ ಅರ್ಮಿನ್ ಮೀ ಮಸಕ್ಕೆ ಮೀ ಫೋರ್ ಕೊದ್ದಿನಿ ಮೀ ರಾಜ್ಯ ಆದಿ ರಾಜ್ಯ ಬೇರುಗ ಮೀ ಮತಿಂದ ಬೋಡ್ತ ಸರ್ವಿಸ್ ಪುರ ಕನತಗ ದೆಂಗ ದೇಗೆ ತರು ಮೀ ಜನರಲಿ ಅರ್ಮೆ ಪಬ್ಲಿಕ್ ಅಂಗ ಫೋಕಾಸ್ಟ್ ಯಾರ್ ಕೊದ್ದಿಂಗ ಅದಿ ಮಿಹಾರು ದೇಹ ಸತರೆಗೆ ಸುನಾಮಿಗೆ ಫಹುಂ ಅರ್ಮೆನ ರಸ್ಮಿ ಸಿಫೆಗ ಹವಾಲ್ ಕೊರ್ಫೆ ಮಸಕತಿಂಗ ಈ ಸುನಾಮಿ ಅದಿ ಬಿಂಗುಲಮ ಗುಳಿಗೆ ಮಿ ದಿಮಾವದಾನ ಹಾದಿಸಾತಕ ಅದಿ ಏಗೆತರು ದುರಾಲ ಎಂಜಾರು ರಾಜಿತುನ ಹೆಸಾ ಫೋರ್ ಕೊದ್ದಿನಿ ಏ ಮ್ಯಾಗನ್ ಕೊದ್ದ ಗಳಮೆಗೆ ಎಮ್ಮೆ ಮಸಕತೆ ಕಿ ಎನ್ನಮೆಸ್ ರಾಜ್ಯ ಒನ್ನ ದಿಮಾಲು ಗೊತುನ್ನ ಅದಿ ರಾಜ್ಯಗೆ ನಾಜೂಕಮ್ಮು ಹೈತು ಮಿ ಮಸಕತಿಕಿ ಏಗೆ ಜಾತುಗ ವರ के दनवाणी में फुदर के चैलेंजेस मसकते हैं नमें वरम मुहिम मसकते हैं तें अलमेन गामु को गिफ में उन्हें मेटोफिया की हमें करने तिफा कुरिक त मौसमा बे अलर्ट फोन वा बे के नोने में उन्हें मौसमा गुले को तुंगे दो है सर्विस का डेरा मिला फाकुरा मौसम वाला था कि तो मैंग ते गमी इदारा के मसकते रेवी फमी उन्हें डिपार्टमेंट तक विस्कों का मसकते केता अरे मी ऑफिस मैगन को तुके मीननी बेहिफा मी मैगन तीन मसकते मीननी ए मतिंदा बोर्ड तक सर्विस दिनु अदी आमुरा युतुन्न मौसम फोर को दिनु देंगे एक तुरंत वितालो हिंग हम दुराला इंजार दिनु ए मैगन को तुके बिता में देंगे ए कुरिया कम का सपोर्ट देंगे अलमिंग ओबे एक ही सेक्शन तक है दिफा एमे फुरतमोना फाहा कोलम बेनोनी मितागे एडमिन सेक्शन ए ओवरऑल कों मितागे अलमिंग मसकेते फसे कुद मट्टक अदी मोसिफुंगे एक कंतत बेलम मट्टक एडमिन साइड कुरंजे मसके करूंगे देंग अलमिंग मी अलमिंग बेनु कुरा मी आलातक अलमिंग मी सिस्टम तंग एमे फुरियम गोतुगा ए देमहेट्टम मट्टक अलमिंग टेक्निकल सर्विस डिवीजन अलमिंग इंजीनियरिंग सर्विस सेक्शन की हम वरम मुहिम मसकते कोराबे देंग अलमिंग मसकते की ए बेफुंगे सपोर्टिंग अलमिंग लिबिगिंग अलमिंग मसके अलमिंग ओवरऑल में कोरा मसके में कोरा ए अने मी ऑफिस मैगन को तो बेफ मीना दिमाते के तें मालेगा मी ऑफिस का में फिना में स्मूली राज मेगे तेरेंगे बकाव कोरेवेंदे ए की हा चैलेंज मसकते तो केंता मसके कोरेगेंदे अतिफा कुली हवारा वाला के ए देंग राज्य का वार बावरो एयरपोर्ट्स के भोरी मिहारस गायम कोरेफा अहन में राज्य का मी सर्विस कड़ीरुगा मी हम थिबिगिंग मौसमी मालूमात के मेनेगेनी दिवे राज्य के फसर हद को ए खानिमादु होलुले खद्दु खाड़े दो अदी गंग इंटरनेशनल एयरपोर्ट देंग
අල්මෙන් මාලේගේ තිවිකමුගා වෙනස් අල්මෙන්ගේ මුලි රාජ්‍යයේ අල්මෙන්ගේ ඒකි සරහද්දු මුහුණනි මි අල්මෙන් මූසුමි ගොතු නගංජෙහි මි තෆාස් සද්ද දෙගොට්ටක ඒකි කහල ආලැත්ත ගායම් කරෙෆම් හොනනේ එහෙම අද ඒ ගිතුරුන් ඒ ආලැත්තවගේ ඉතුරුන් අල්මෙන් සැටලයිට් කි ඩේටා එබ බේනු කරන් රේඩා එබ බේනු කරන් මි හුරිහා ආලැත්ත බේනු කොගෙන් අල්මෙන් රාජ්‍යයේ මූසුමි තයාර කො රයිතුන හසා ෆෝර කො දින මාලුමාත් එහෙම हुन लोकेशन नो मुहिम की अल्मेन मुली राज्य के हिसाब डेटा नगेने निजाम गायम फुतु मुहिम दें ए निजाम पर फुहिम काना को मिहार वानी गायम करे फहनमेस आदि समा इतुरंग अल्मेन हम तरग्गी कुरंग बुझे फा कोल दिन ए राज्य के हम मीहम दिरिउले गागन का सते कर मोदी आरंग अळवण मोदमत कुकुम गानवाना हेम अल्मेन बेनो दिवे राज्य कोमे राशगवे सम बारे में मिंबरो इंगें हेनमेस मिहारो अल्मेन राज्य के मिहिरी एम्मे सालिस हर अशिग मिहार गायन करे फम मिहिरी मी तफाज सात नेगे निजाम तक गायन करे हन्ने मी हुरिहा मालूमात तक अल्मेन इतना का गेनेस ए मालूमात तक एनालाइज को मालूमात तक मच्च बिना को अल्मेन नेरे मी फोकस में नेरे नहीं बिताते भी अंडा हिवनी मी मसकतन आमो को अल्मेन फेना मंजर तक नो हेंकम सरकन हम आमुंडा मी तनुगे मसकत दक्काला हेंगाट इस फाह कुरवा फिन फ्लाइट तक बेनुवा मी मोसमा गुळे मालूमात मुगे मसकवे समा मेटुम वरा मुहिम मसकते गोत कमी कुरिया गने कबतो मी यूनिट मैगन गोतेक हिनतो मालूमात फोर को दिन मा मी कांका कुरिया तानी अदे मी ऑब्जर्वेशन सेक्शन मैगन गोतेगे मी कुरा मसकत की सबफिस गडी कोम्मे गडी के फहरो मतिंदा बोर्ड तक खास ऑब्जर्वेशन तक तैयार करम दान ए मोसुम की तमरंगलस सबविस गडी हम ऑब्जर्वेशन हदम दान ए कोम्मे गडी के फॉर ऑब्जर्वेशन अदि एगी तुरुं हालमे मोसुम गोसवेगिन द हालत होगा मतिंदा बोट गेल्दुमे वेदाने फद हादसातगे दिमा वेदाने हीवा सिचुएशन एक में खास रिपोर्ट तक मतिंदा बोट तक तैयार को देने ए रिपोर्ट तक की मतिंदा बोट लैंड ऑफ टेक ऑफ अदि एगी तुरुं क्रूज इन बेनुवा वार मुहिम मालूमात के ए मैगन को तिग मी सेक्शन गे एम मैगन जिम्मा की है ए अल्मेंगे हुरिया इंस्ट्रूमेंट्स के मुहिननी ऑफी होग बेरुगा ए ओपन एनवायरनमेंट के बहटागे इंस्ट्रूमेंट्स को डेटा मिनागने ए दें मितना हमें कने ऑब्जर्वरों एस मिकुराकम की बेरों नगा गिन डेटा ता गेनस ऑब्जर्वेशन मतिंदा बोट तक फोर को दिन बेनुवा ए कोडेड फॉर्मेट ने तैयार करा ऑब्जर्वेशन एबे फोन में तैयार को टावर फोन वन ने टावर में दूर को मतिंदा बोर्ड तक मालूमात लिबिंदा दें अल्मेंग मी गाड़ियों के फार में मतिंदा बोर्ड तक मी तैयार करा ऑब्जर्वेशन की तुरुं अल्मेंग आदि खास रिपोर्ट तक तैयार करंग ए दुनिया के एक हिसाब अल्मेंग फोन फोर को दे मालूमात तक ए कोम में तिंगड़ी अल्मेंग राज्य के वारा तफसीली मालूमात के कुरमफो अल्मेंग दुनिया के ग्लोबल टेलीकम्युनिकेशन हब अल्मेंग मालूमात फोर को दे ए अल्मेंग कोम में तिंगड़ी तैयार कर ऑब्जर्वेशन यार मैं यूनिट के मैं बिंग हेलों मॉनिटर कुरमट का मसके कुरा हम यूनिट का फाक को लेके तो हाफिज ए मसके तो कुरिया तनी की हा वरक ऑब्जर्व करवे तो आदि हिंतो राज्य का मिहुरे मी सिस्टम गोलेगे तो फाक कुरा अतिफाकुल्ले मी मसकत की अल्मेंग देहास हतरे सुनामी फहुं दिवे राज्य पुरम फिशे मसकते ए रस्मी सिफे अल्मेंग मिहार मसके बाला उनमेदनी दुनिया के वर गिने हिसाब तक गायम को फवा सेस्मिक सेंसर्स तक गे डेटा वगुतुन दे बेगोत में सिस्टम तेरेन लाफना अन दिवे राज्य के सेबेंदे दे सिस्टम एकति मीनने हणिमा दुग देंगिने सिस्टम मीनने गाफ्तो काडे दुग एमा दुनिया कोम्मे तनक की कितम में कुड़कुड़ लोण में आयस और मैं ना सैटेलाइट में दूर को मी सेंसर्स तक मालूमात पिक करम फरहाने दें बिंगहदु में आसिया मो आदि दिवे राज्य खास को तक दिवे राज्य एक असर कुरा कहला दिमाग को बिंगहदु में आसिया और में ए मॉनिटर करम फहो एति रंगलंग मी एनालाइज करम फहो राइतुना हिसाब मालूमात फोर को दिन जे हिसाब और में इन एसओपी तेरें क्राइटेरिया फेते को में और में राइतुना हिसाब इंसार ते मुदाने और में मी सिस्टम तबेन को मेवर टेक्निकल मालूमात वे मम्मी से रीड करम वे समगमस में वरा गिंदा तक तो मी मोडी टीम के मसके फा करा दे मी कम हास मी तंब्रेन लिफतिवी मोजफुन तिबेन और में तरे ए जियोलॉजिस्ट तिबेन और में सेस्मोलॉजिस्ट ना दें मी मसके कुराने बेफोर मैगन को तिका एहनमेस मी बाय फहारो by sensors takung faulty reading ne dakkanyamun e identify kureven evaruge gabel mozifon obati bihar
tamrenu korefa මෙහා රල්ම මේ තිබී ෆෝකාස්ටිං ඩිවිෂන් ගක් මේ තනක අඩගිවනේ මේ ආමුර ඊතන වෙසෙම ගින මෙටොෆියුගේ තෙරෙන් ෆෙනිගෙන් දාන තන් අල්ම වර ගිනෆාරු ආමෝසුමා ගොලේක තනත මේ මොස් මේ කාර්යසාතවගේ මාලුමාත් කෙරෙස්සනේ අපි සරහද්දක කමවාත කෙනතෝ මේ ඩේලි ෆෝකාස්ටිං එක කන්තත කානෝනි මේ අල්මෙන් ආමනා මාලුමාත් කෙරෙස්තිනුගේ මසකෙත කුරියතානි අති ෆාකොල්ල මෑගන ගොතිග්ග මේ බොඩු මසකතේ මේ සෙක්ෂන් එක මේ කොරෙවෙනේ මේ සෙක්ෂන් එක මෑගන ගොතිග මේ කොරෙවෙන මසකතකී අල්මෙන්ගේ ಬೇರುಗ ಬಹಟ್ಟ ಫೋನ್ನ ಇನ್ಸ್ಟ್ರೂಮೆಂಟ್ಸ್ ತಗೋಗ ಡೇಟಾ ಅವಳ್ಮೆ ಒಬ್ಸರ್ವ್ ಡೇಟಾ ನಗಂಗೆನ ಸಿಸ್ಟಮ್ ತೆರೆ ದೀಮ ಅವಳ್ಮೆ ಮಿಕೊಳಗ ತಿಬೇಗಿನ್ ಎ ಡೇಟಾ ತ ಅನಲೈಸ್ ಕುರ ಮುಂದಾನ ಅದ ಏಗತರು ಅವಳ್ಮೆ ಎಮೆ ಮುಹಿಮ ಗೊತ್ತಗ ಮಿ ಅನಲೈಸ್ ಮುಕುರನಿ ಸ್ಯಾಟಲೈಟ್ ಕಿ ಡೇಟಾ ದೆನ್ ತಫಾತ್ ವೆದ ಮಾಡೆಲ್ಸ್ ತ ಅವಳ್ಮೆ ಬಲ ಚುಮ್ದೋತೆ ಗ್ಯಾಗನಕ ಅವಳ್ಮೆ ಬೇಣು ಕುರಂಗ ಬ ಮಿ ಸರಹದ್ದ ಹಾಸಕ ಫೆನ್ನ ತಿಮ್ ಮಾಡೆಲ್ ಅದ ಏಗತರು ದುನಿಯೆಗ ಗ್ಲೋಬಲಿ ಸೆಂಟರ್ ತಕ ಅವಳ್ಮೆನ್ನ ವಾಕಿನ್ ಫೋರ್ ಗೊದ್ದೆ ಬೆ ಮಾಡೆಲ್ ತ ಅವಳ್ಮೆ ಬೇಣು ಕುರ ಹೆಮ ಚುಮ್ದೋತೆಗ ಫಸ್ಟ್ ಹೈಕ್ ಮಾಡೆಲ್ ಅವಳ್ಮೆ ಅನಲೈಸ್ ಕುರ ದೆನ್ ಏಗಿತರು ಅವಳ್ಮೆ ರಾಜ್ಯಗೆ ಮಿಹುನ್ನ ಡೊಪ್ಲವದೆ ರೇಡಾಗೆ ಫೀಡರ್ಸ್ ಅವಳ್ಮೆ ಅನಲೈಸ್ ಕುರ ಮಿ ಹುರಿಹಾ ಹೆಚ್ಚೆ ಅನಲೈಸ್ ಕುರ ಫಹು ಅವಳ್ಮೆಂಗೆ ಫೋಕಸ್ ಟೀಮು ನಿಮ್ಮನಿ ಮೇದು ಕಿಹಿನತ್ತೋ ಮೂಸು ಒಣ್ಣಾನೆ ಅದಿ ಏಗೆ ಸೋಬು ಮಿಸಾಲಕ ಮೂಸು ಗೋಸ್ವೆಗೆಂದ ಹಾಲತೆಗ್ಗ ಇನ್ಸಾರೆ ನೆರೆನ್ ಜೀದಾಣ ಎ ಇನ್ಸಾರೆ ನೆರೆ ಮುಕುರಿಂ ಸವಣ ಹಮ ಮಿತಾ ಮಸೆ ಕುರಂದ ಫೋಕಸ್ ಟೀಮ್ ಎ ಹುರಿಹಾಚೆ ಅನಲೈಸ್ ಕುರ್ಮ ಫೋ ಅವಳ್ಮೆ ರೈತುನ ಹಸಾಬ ಇನ್ಸಾರೆ ಗೆ ಸಿಫಾಗ ಅಚೆ ನೆರೆನ್ ಜೀಜ ಹಾಲತೆಂ ಆಸೆಂ ಎ ಮಸೆ ಕೌಬೆ ಮಿತಾ ತರ ಕುರಂ ಏ ಮ್ಯಾಗನ ಗೊತ್ತಿ ಗಾಸು ಮಿ ಸೆಕ್ಷನ್ ಕುರ ಮಸೆ ಕತಿ ದೆನ್ ಬೈ ಫಹರುಗ ಅವಳ್ಮೆನ ಹಿಸಾಬ ಅಣ್ಣಾಣೆ ಮಿ ಪೈಲಟು ಎ ಬೆ ಫುಳುಂ ಅವಳ್ಮೆನ ಬ್ರೀಫಿಂಗ್ ಎ ಬೆ ಫುಳುಂ ಬೇಣು ಮೆಗೆ ಅಣ್ಣಾಣೆ एक हाल हालत मी सेक्शन तरें आवमेंगे बेफुना ब्रीफिंग देने आवमेंगे मी हम मी सिस्टम तो बेण को गिबा दिन मी हम आम मालूमात के गतो मी मोसुम अनमे नंग अलर्ट तनेरे तने बफेनिगे देना विस मी अलर्ट तक की लेवल तविस पेहिගෙන් ए बहुरे केने तो मी अलर्ट लेवल त मी हदा फुन्ने केनත जुमदोते गवर्नमेंट अलर्ट मे राज्य बेनु कुरणी हतर कुदे ए खुदु रींदु देंगेतरम ऑरेंज अदेरे दें गवर्नमेंट ग्रीन में बेनु कुरणी मिसाल का रैंक हेनोनी ऑरेंज काला अलर्ट इशू को फोन नेरो ए कैंसिल को मुंटका दें मी अलर्ट तो क्राइटेरिया ते हेदिफ मीननी वाके हालत तक बालाफा ए वाके मिंबर का मिसाल का हमें कने वारे बालानम वाके मिंबर का एतनक एग्गडी इरतरेगा नोता हगडी इरतरेगा वाके मिंबर का वर गिनादत का वारे वेहनकम आउमेना आउमे मिंगड़ तको आउमे बाला दिरासा तको ए हसाब अन्नाने का दफा करे आउमे अलर्ट इशू करे दान दें बिहार राज्य में दिमावा हुरिहा कहल खारिसा तह का आउमे बिहार मेरी अलर्ट क्राइटेरिया ते हेदिफा हमें कने वारे भीगिनन्नु अदि कणुगद विधान तीसनो हनमेस बिंगदुंग सोबुम्मेस नुद सुनामी कहल खालसा दिमा विधान तीस ने हुरिहा कम आउमे बिहार अलर्ट हेदिफे हेरी एम राज्य के और में जोग्राफिकल में राज्य के एरिया या इस कहला मौसमी खारिसा है मतलब बिंगलों सोब दिमाग दान इस कहला खारिसा है का और में बिहार अलर्ट तक हेदी नहीं फेरी है माँ और में अलर्ट शुक्र कुरिंग और बालनी हम ए अलर्ट के इन क्राइटेरिया मीट कुराने तो नोते फहना अलग गोस्तान तो ये और में बेस को अलर्ट शुक्र होता एक खुदा और में निम्मनी विचार के मेद और में नेरे नहीं येलो है तो न तो ऑरेंज तो इस पे वाणी हम ए इन क्राइटेरिया है बाय फार और में हमें कने वारे या बो को वारे भी दाने ते सर में नेरी फंड मतलब फेमबोर्ड भी दाने तिस नेरी फंड आदि बाय फार वै आधा हिलाफ गदवे के खाणु गदवे दाने तिस नेरी दाने है वांग एक ही कहाल हालत तक और में के अलर्ट तो नन तैयार करे තින් මෝසොන් මේ එලර්ට මේ දෝකොල්ලවෙනි හැම අන්දාසාය කනෝනි කුරිය ලෆා කුරවේ ගොතක මිහාරුගේ මේ හුරි ටෙක්නොලොජි යම් සිස්ටම් තක බලාදරක කිහාවරක මේ මාලුමාත් ඇකියුරේට් කනෝනි මේ නෙරේ එලර්ට් තක එක්ගොත මුසුන්දා කන් ඇකියුරසි කිහාවරක මචකොස්ත අතිවරංග ස්වාති කරවේ හෙත අවුමන වර ගිනන්න වර ගිනන්න ස්වාලති කිහාවරක තොල්ම එලර්ට් තක ඇකියුරේට් හේතුක අවුමගේ හැම මේ අවුමගේ ප්‍රොෆෙෂනල් ඔපිනියන් ද මිතා මෙහදෝ ඔල තජරිබා දෙෆුරි මෙහ ගයිස තොල් ගුණාන මෙහරස් गैगन गवर्नमेंट मी नेरे अलर्ट तो होगे एक्यूरेसी गैगन का नोदी है नोदी 1% देते रहे एक्यूरेट वाणे मिहार देंगे अदि और में मिहार बेतु दे दियाहरे विचकन्ने गवर्नमेंट मिहार मिसाल का देतिंग हतर दो स्कोरिंग मुसुम गोसो दाने लफा करिंग साल में एडवाइजरी में बनेरेंग एडवाइजरी तो होगे सम एक्यूरेसी हम और में हेनी जनरल पब्लिक में से कबूल करे करने और में नेरे एडवाइजरी तो हमारे एक्यूरेट का हेवा
alumge confidence obe mihar alumge raituna hasa for ko de malumatuga yamas 90% ge accuracy hama hunnan ka ehna 7% ge accuracy mikahala natural phenomena anna ei waran challenge kamme ei hameka divhe rajyon e challenge no ki duniya ga kuriya hisab ge challenge ei 7% accuracy ekuga alerts the meetu criteria the meetu ge hama ei वारा नातिर कमी है ना साउंड हम वारा उफले को हम गुण किरदार में यार हम आउट में गेलर त नोदी फर्स्ट पर्सन का देते रहे एक्यूरेट वाने ते लियोमोन नेरे अलर्ट तक गई तो हम वीडियो गे गोतु गवसे बारे तो ना हमें मोसमा बे मालूमात मेटोफिन गने से यार मिदनी मेटोफिन के स्टूडियो पाला लगे मेहारन में मितबी मेट के स्टूडियो गा मी तणकी तिवेफ्रन कोम्मेदु होगो टीवी नादि हम सोशल मीडिया वीडियो गे गोतुका मी मोसुम गेनेस्ते दिनो मी रिकॉर्ड कोराता मी हफ्स केनतो मसके कुरेदंदि मी हम कोम्मेदु कुरा मसकते वीमा किरतो मसके रेगे मी कुरेगेंदि ಆಯ್ತು ಮಿತನಕಿ ಆಳ್ಮೆ ಬಾರ ಕುಡುಕುಡ ಬಹುತುಗಳ ಹೇದ ಕುರ ತಾನೆ ಮಿತಾಗ ಮ್ಯಾಗಡು ಆಳ್ಮೆ ಗ್ಯಾಗಣಕ್ಕೆ ಹೇದ ಕುರಾನಿ 10 ಮಿನಿಟ್ ಬಾರು ಎನಸ್ ಮ್ಯಾಗಡು ಬೋರ್ಡ್ ಮಸ್ಸಿಕ ಆಳ್ಮೆ ಮಿಕುರ ಆಳ್ಮೆ ಫೋಕಾಸ್ ಡಿವಿಷನ್ ಆಳ್ಮೆ ಮೇದು ತಯಾರು ಕೊರಂ ಬೇಣುವ ಮಿ ಗ್ರಾಫಿಕ್ ಆಳ್ಮೆ ನಿಮ್ಮ ಆಳ್ಮೆ ಗ್ರಾಫಿಕ್ ಡಿಸೈನರ್ ನದ ಟೆಕ್ನಿಕಲ್ ಬೇಫುನ್ ಆಳ್ಮೆ ಹವಾಲ್ ಕೊಲ್ಲು ಮ್ಯಾಗ ಬೇಫುನ್ ಮಸಕ್ಕೆ ಮ್ಯಾಗಡು ಗೊತ್ತಿಗೆ ಕೊಫ್ಫ ಆಳ್ಮೆ ಅಂಗಾಲಾನಿ ಸ್ಟುಡಿಯೋ ತಯಾರು ಹೋರಿ ಆಸ್ ರೆಕಾರ್ಡ್ ಕೊಲ್ಲಾಶ್ ඒ මෑගනක තොල්ම මිතා කොරාකමකින් එතකොට අනේ වර කුඩ වගුතු කොල්ම හෙද කොලා මිතාග හා දැන් මේ කොම්මේ දොහකොස් කෙනස්තේ මාලුමාතේ වීම හම ගෑමස් රයිතන වර මොහිම මසකත එන්න මිතා මේ කොරිය ගෙන්ද වෙන්නේ ආතිෆාකුලෙන් අල්මෙන්න රයිතුන් අල්මෙන්න බොඩම් මේ ඉන්ටරැක්ට් වනිස් මේ වීඩියෝ ෆීඩ් තෙරෙන් දාෆෙන් අල්ොන්ඩි හේවනේ ඒ මිතාග අල්මෙ මේ අනේ බොඩම් මේ රයිතුන් හැසන ෆෝර් කොද්දනි කුරින්ග සර්විස් කඩිරනෝත කුරින්ග ෆස්තෝග වෙද ඔන්නාන ගොය අල්මෙ මෑගන කොත්තක මිතා එන්නස් मी आलमें हम आलमें मासिक तो ग्यागणक 1% वरस कुडकुड वगुत कोले आलमें मिता है तो कुरान आलमें पीएसएम गेनस्ते खबर गडित को समा में गेनस्ते मौसम की मितानुगा रिकॉर्ड करेगे तिबेफना हमें गेनस्ते सेगमेंट अस्सलाम वालेकुम राज्य के मौसम बालादार अद राज्य के इरुमच वागुत उफदिगे मीडिया सर्क्युलेशन मडमडु राज्य हुळंग मिहार बदलु मिंदने अदे मी सिस्टम मडमडु राज्य हुळंग बदलु दावरक राज्य सरहद्दु विस्तारविद मदन दानक लफा कोरेवने अदे कुरिम सब्स्क्रिब बार सम बोडम विस्तार मिहार दमहट्टाने मिदुरायतिरे राज्य उतुरु गतोळतक एनमस राज्य देखुण कोमसरक केरिग सफुरानक लफा कोरेवने अदे कुरिम फस्ट हो बदायसम हुकुर होणि मिदु राज्य हुरियास बेक हातो कोमसर केरिग सफुरानक लफा कोरेव एनमस आदित्य होम अंगार मितिंदु बलालार राज्य चुम्बकोते राज्य हुरिया सरहद गस मौसम रीति दाने का लफा कोरेवने मैं अनमेन हाफिज मेसारा तुम फिर हमारे टेक्निकल गिलो मसकेत के कोराता मी कोंखा मसकेत के तो में कोरियाता आ जुम्लोगते मी मसकेत की आउनमेंगे मैगण मसकेत बेनुम एनमे मुहिम मसे कुरा सेक्शन में ए आउनमेंगे हुरिया इंस्ट्रूमेंट्स के मेंटेनेंस ए कैलिब्रेशन ए चीज रंगला ए आलत गलमन अबदुस फेन्नाने गोत हुरु ए हुरिहा मसकते फरदा फोरगुन एम बोर मसकते कुरा बेफुन गेमी ए बात गलमनगे मी इंस्ट्रूमेंट तोगे क्रिया 40 रीडिंग होटसे गलमनगे माने फोरकास्ट इन नो तालमगे ऑब्जर्वेशन वरंबोड असर कुरा एम ए इंस्ट्रूमेंट्स रंगला मेंटेन कुरमा ए चीज दें रिप्लेस करून जे रिप्लेस कुरमा दें ए कैलिब्रेशन गेल्दी जाम कैलिब्रेशन मसे कुरमा ए मैगण कोतिग मी आईटी सेक्शन नोत मी इंजीनियर सेक्शन कुरा मसेकतिगे अने बैंड आउनुगे मसेकतुगे ग्यागणक मुस्मी मसेकतुगे मी ग्यागणक आउनुगे नजरुगा फर्स्ट 1% ए वेफुल कुरा मसेके ಗೆ ಬೇರುಗ ಮಿ ಒನ್ನ ಸರಹದ್ಗ ಮಿತ ನಾಲ್ಮೆ ನೆಬ ಫೆನೆ ವರಗಿನ ಎಕಿ ಇಕ್ವಿಪ್ಮೆಂಟ್ ತಕ ಮೋಸು ದಿರಾಸಾ ಕುರ್ಮಟ್ಟಕ ನುನಿ ಮಾಲೂಮಾತ್ ಕುರ್ಮಟ್ಟಕ ಮಿ ಬೇನುವ ಹಮ ವರಗಿನ ಇಕ್ವಿಪ್ಮೆಂಟ್ ತಕೆ ಹಾಫಿಸ್ ಕಬಾತ ಮಿ ತನುಗ ಕೊಂಕಲ್ ಕದ ತಕೆ ತೊ ಮಿ ಕುರಿಯದನ್ ಕೊಂಕಲ್ ಮಾಲೂಮಾತ್ ತ ಮಿ ತನುಗ ಮಿ ಹುರಿ ಇಕ್ವಿಪ್ಮೆಂಟ್ ಮಿ ಕುರೆವನ ಹಾಗೆ ತೊ ಮ್ಯಾಗಣ ಗೊತ್ತಿಗ ಮಿ ಸರಹದ್ದು ಆಲ್ಮೆ ಮಿ ಕೊರಾ ಮಸಕತಿಕಿ ಜವ್ವುತರೆ ಮಿ ಅಣ್ಣ ಬದಲ್ತಾ ದೆನಿಗತು ಮಟ್ಟಕ ಮಿತಾಗ ಬಹಟ್ಟಂಜೆ ಇನ್ಸ್ಟ್ರೂಮೆಂಟ್ ಬಹಟ್ಟಾಗಿ ಮಿ ನಗಂಜ ರೀಡಿಂಗ್ ತ ನಗಣಿ ಮಿತನು मी हगेतो मुसुमा मतिंदा बोर्ड तक अदि जव्वुतरे मेन्न हुरिहा बदलतके एम्बरंगल दिरासा कुरेवेनी
ಬೇರುಗ ಇನ್ಸ್ಟ್ರೂಮೆಂಟ್ ಬಹಟ್ಟಂಕಮ ಬಾತಿವೆ ಅವನ ಹುರಿ ಇನ್ಸ್ಟ್ರೂಮೆಂಟ್ ಗೆ ಹುನಾನೆ ಬೇರುಗ ಅವನ ಹಮ್ಮೆಗೆ ಎಮ್ಮೆ ಇನ್ಸ್ಟ್ರೂಮೆಂಟ್ ಏನಾನೆ ಎತರೆಗೆ ಏ ವಾಕಿ ಕಂಟ್ರೋಲ್ ಎನ್ವೈರನ್ಮೆಂಟ್ ಗೆ ಬ್ಯಾಂದಾಗಿಂಗ್ ಅಗಂಜೆ ಡೇಟಾ ಏ ಅಟ್ಮಾಸ್ಫಿಯರಿಕ್ ಪ್ರೆಷರ್ ಏಗೆ ಇನ್ಸ್ಟ್ರೂಮೆಂಟ್ එකනේ එතරේ නනේ හුරිහා ඉන්ස්ට්‍රුමන්ට් එක අනුම මිතා මිහුනේ ගායම් කොෆ එයි බේනුමකි හගියතුග ඉමාරත්තක දුරුග මේ බහට්ටාගෙන් ඉමාරත්තක ඉවස් කාල නුෆූසේ මේ ඉන්ස්ට්‍රුමන්ට් එක නාන්න හිසාබුගේ ඉන්ස්ට්‍රුමන්ට් බහට්ටම් මිජෙහෙන් දුනියේගේ බයින් හින් ගවමත කොම්බස් මේ මූසුන් දිරාසා කුරන් ඒ එකල ඊකුවට කාරින් මූසුන් දිරාසා කුරුන් ඒ එහා ෆසිහ කමෙන්නෝ ඒ ඩේටා පොයින්ට් එල්ලෙම හැම ඒගොතවස් බහට්ටා ෆොන්න බයි ඉන්ස්ට්‍රුමන්ට් හොන මිසක මේ ඉන්ස්ට්‍රුමන්ට් එකේ අරුමෙන් vertical structure අයි මේ එයා කොලම්ගේ moisture content හොන්නවරු බලම් බේනු කර ඉන්ස්ට්‍රුමන්ට් එකේ මේ හැම බේරුගේ දිරාසා කුරා මේ ඉන්ස්ටිටියුට් එකකුන් මිතාග හරකොකෙන් බේනු කර ඉන්ස්ට්‍රුමන්ට් එක දැන් අරුමෙන් මේ ෆෙන්න ඉන්ස්ට්‍රුමන්ට් එකේ මේ ලොලෆ් ෆෙන්න දුරුමින් අරුමෙන් අන්දාස කරම් බේනු කර ඉන්ස්ට්‍රුමන්ට් එකේ මේ visibility sensor මේ ෆෙන්න දැන් අරුමෙන් මිහාරු buying instrument be calibrate kurum mitaga anika rajya mihar ithura genna me automatic weather station ta calibrate kurumattaka ege sample nigumattaka me miharus mihar mihiri ithuru instrument e bandage ege data ta calibrate kurum mihar medan ei mitanu galu me calibrate koffa e chita rajya ge hisab taka gendane මීදෙන් අර්බෙන මීතනක දෙන් එමෙ ශවගරික ෆෙන්න වර කුරිමස් මෙටොෆි මිහෙන් ආදවේර වර බොඩ ශවගරික මේ වරගින බයි ගත්ලායිච මේ කොබතෝ මීග බෑන් මකේ අද මේ වර සමාම් වෙජ් ඉන්ස්ට්‍රුමන්ට් එකද මේ ඉන්ස්ට්‍රුමන්ට් මෙකේනි කෑම් බෙල්ස්ටොක් සන්ෂයින් රෙකෝඩර් මේ ආවිදේ මෙම්බර් බලමට්ට කවුල් බේනු කුරා ඩිවයිස් මීග මීනනි මැග්නිෆයින් ග්ලාස් බෝලේ මීනනි ඒ ඉරුගේ දෝදි කොම්මේ දිමාලකන් අයස් එම්මේ දිමාලකන් ඒත ඩයිරෙක්ට් කුරානි ඩයිරෙක්ට් කොෆ මීග කොම්මේ දෝ කවුල් මේ බදල් කුරා කාඩෙම්මි මේ කාඩු බරාබර අඳමු දාතන් ෆෙන්නානේ ඒ අඳා මිම්බරු ඒ අල්මෙන දේහවණි යක් ගණක මිසක මේ ලයින් ගේ දේතරේ මේ එක්ග ඩියුරේෂන් එම මිසාලක මුලි දුවහුගේ අල්මෙ රේගණු හයිජ්ජාර මිති නට්ටාලා බලාලාර කිහාවරකතෝ අඳා ෆොරියෝර බලා ෆොර්ම ඉංගේනේ මේදු අවිදීෆු මිහිරි මිහාවරක දැන් මිසාලක විලාගණෙන් ගේ සෝබුන් අවි නුදිනස් අල්මෙන ෆාහ කරවෙන ඒ හිසාබුන් ඉන්නානේ බර්න් කරුන් හුට්ටි ෆින්නා Pero mitagati phone tifahatu korani almen ware minam beenum kora instrument me instrument mikana miki rain gauges mige beenum ki hetu kari me rain gauge betum beenum ki defarata banda min de rain gauge ki automatic rain gauges me manual rain gauge ei almen komme gadi ke faharo ware vehnya mas physically minanje instrument me enna me instrument te automatic mina instrument ennos mige faha koleni miha kariga instrument ta bahata phone ero kiha warge faragetta oleni aka photo ke vehe memberu adi ege ituru almen balam benawani almen naga data ge kiha warge accuracy to hoy ei waran war rangal almen na deheve gende miha kariga instrument ta bahata koron दुनिया के मौसम बहे दुवगे में खास प्रोग्राम गार में बेलुन तेरिना हमें मालूमात में गेनेसनी मौसम में गिरासा कुडब कुरमट्टक राज्यग में कोरिया गेंद मसकेतक मैंगोतेग तिमाविट्टा बहे वुजारा एमे कुरमो गेंद मसकेतक अदे हम ए गइतुरं में दायरा गे एमे मोहिम मसकेत में कुरवे मेट ऑफी होगे मी खिदमत तक अदे हम हुरे के टेक्नोलॉजी तक मेट ऑफी में कुरमो गेंद मसकेतक गोले मोहिम मालूमात कोले सलमेंगे में प्रोग्राम का बेलुन तेरिना हमें गेनेसवन कमा उम्मीद कुरा प्रोग्राम बेल्लवी तेम फरातक शुक्र दानवा और बाजरो उठक हेदे अस्सलाम वालेकुम ಬರಕಾತೆರಿ ರಮಲಾನ್ ಮಹುಗೆ ಹೇ ಒಯ್ದುಮಾತ ಹುನಿಯಾ ಟಿವಿ ಬಲ್ಲವಾ ಲೋಬಿತಿ ರೈತುನಂ ಅರಿಸ್ಕುರಂ